ओलगी जोहार होरमारिन, कस रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन चुली पाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरती स्वतंत्रता दिवस गही अनाइत बग्गे दव बाखदन अरा बधाई चिअदन। और इन्ना एन निमन सीजीएल एग्जाम गही जे डेट रई आद चला बरचकी रई, आंगे ना इन्ना एन निमन घोखचकन का करम डंडी एन निमन मल तिंगका रअदन अनाइत उल्ला मंजा केरा, तो एन घोखचकन का करम डंडी मेन्तअना चाही। और एन संगे संगे बआ बेद्दोन का सीजीएल एग्जाम गही सिलेबस जे रई, अइय्या ता एकअम टॉपिक अगर निमा गे कंफ्यूज रई तो एंगन जरूर मैसेज ननके, कमेंट ननके, ताकि एन निम्है जे डाउट रई अदिन क्लियर नना ओंगोन, हाँ। तो नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई ख़ेल ख़ुटुर कांडी मन चाड़िम चीको, ई ख़ेल ख़ुटुर कांडी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़ेरा दिरा बानय हो, जो ख़ेख़ेरा दिरा बानय। ई ख़ेल ख़ुटुर कांडी मन चाड़िम चीको, ई ख़ेल ख़ुटुर कांडी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़ेरा दिरा बानय हो, जो ख़ेख़ेरा दिरा बानय। ई चिड़ा चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय हो, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय। ई चिड़ा चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, चिड़ा चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय हो, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय। ई ख़ेल ख़ुटुर कांडी मन चाड़िम चीको, ई ख़ेल ख़ुटुर कांडी मन चाड़िम चीको, जो ख़ेख़ेरा दिरा बानय हो, जो ख़ेख़ेरा दिरा बानय। ई चिड़ा चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय हो, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय। ई चिड़ा चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, चिड़ा चिड़ा जो ख़ेख़ गैसे लगा बानय, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय हो, पचगी जो ख़ेख़ निवई तोड़ा बानय। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन दव लेकन झोकचकर हन, डंडी निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने रागे।